राम राम मास्टर। राम राम बाबा, राम राम। अरे, हमर घर कोई नहीं हे घर डहन। हाँ, हाँ। नाती टूरा मन ल ए डहन खेलत देखे हस का गा? अरे, आज तो नहीं देखे हँव बाबा। नहीं देखे हस? हाँ, हाँ। अरे, खेत डहन जात हँव बता देतेंव कथँव। हाँ। गली डहन मिलही त उही डहन जाहूँ बता दूँ। हाँ, ले आत होही। राम राम बाबा। राम राम बेटा, राम राम। कहाँ घूमत हव ए डहर? पाँव परत हँव। खुशी रहो। ई मड़ई डहर घूमत रहेंव गा, घर डहन जात हँव। अरे, तुमन ला घर में खोजत हँव। हाँ? तोर सियान दाई ह नहीं हे रे घर डहर रे। कहाँ गे हे ते? खेत डहन गिस बाबा कहिके बता दे रहते बेटा। सुन ना बाबा। बेटा। बताए बर बताहूँ बाबा, लेकिन मोर बात मानबे त। वाह बेटा, सियान आदमी ल का बात मनवाबे ते रे। सुन ना बाबा। हाँ बेटा। पहिली तोला अब्बड़ पुराना पुराना गीत गाए कथे गा। अरे, ओ समय के बात अलग रहिसे बेटा। ले ना बाबा, एकाध ठन सुना देतेस गा, तहन घर डहन जाए ल बतातेंव गा। ले बेटा, जिद करत हस त मैं सुनात हँव। हाँ बाबा। जाके तोर सियान दाई ल बता देबे बेटा। जरूर बताहूँ बाबा। ठीक हे, सुन त बेटा। हाँ बाबा। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, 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 तन एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। अरे बिरना, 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 तन एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अजी लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अजी लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। एक दिन असर आही रे बढ़ई। एक दिन असर अइसे आही जी बढ़ई। ओ, एक दिन असर आही रे बढ़ई। जोर गल गहो तोला, अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अजी माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अजी माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। एक दिन असर आही रे कुम्हरा। एक दिन असर अइसे आही जी कुम्हरा। ओ, एक दिन असर आही रे कुम्हरा। मैं हर तोला, अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अजी सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोस्टा। अजी सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोस्टा। एक दिन असर आही रे कोस्टा। एक दिन असर अइसे आही जी कोस्टा। ओ, एक दिन असर आही रे कोस्टा। तोप के लेगहूँ तोला, अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। बिरना, बिरना, बिरना। बिरना, बिरना, बिरना। चलत एक दिन होई गए बिरना, अरे बिरना रे चलत एक दिन होई गए बिरना। नाती टूरा ला बता रहे हों, तोर सियान दाई ल बता दे बेटा, मैं खेत डाहन जात हों, आत ले घर ला देखत रही। कोन जनी कहाँ गे रिहिस घर में, आहे त नहीं आहे ते। ए कन्हैया के माँ, ए कन्हैया के माँ। ए, काय कन्हैया के बाबू, का हो गे वो? कहाँ गे रहे सियान हे? कहाँ गे रहे कहि कथस? ठंडा लगत कहि चूल्हा कर बैठे रहेंव आगी तापत हों। तब बिहनिया में खेत गेंव त घर में नहीं रहे सियान हे। आई घर में नहीं रहे कथस। हाँ? ओतिक जा मैं बारी डाहन सेमी टोरे ल गे रहेंव वो। अरे, त तेंहा बारी डाहन गे रहे, कन्हैया बेटा घलो नहीं रहिस घर में, कहाँ गिस ते सियान हे? आई कन्हैया कहत रहिसे, गाँव डाहन तो कहीं काम धाम नहीं चलत हे माँ, तेकर ले मैं काम पता करके आत हों कहिके कन्हैया काम खोजे बर गे हो। काम खोजे बर गे हे? आई हाँ। त बहू ह घलो घर में नहीं रहिस, कहाँ भेजे बहू ला ते? आई, तैं पूजा ला कथस वो। हाँ सियान हे। पूजा कहत रहिसे, मैं मंदिर ले पूजा करके आत हों माँ कहिके। पूजा बहू ह मंदिर पूजा करे बर गे हवे वो। मंदिर गे हे? आई हाँ। चल सियान हे, मैं खेत डाहन ले आवत मोला थकासी घलो लग गे। एदे रख देते हो, जा ना एक दू कप चाय बनाते सियान हे। का सियान? हाँ? ते दिन भर में एतरी डोरी लाटे हस। खटिया महीना भर हो गे, टूट गे हे, ते तुनबे कहि कथों, त वो टूटहा खटिया ल ते कब तुनबे, अबे डोरी ल कब आंटबे कथों वो। वो हो जइसे अनिन धी लगा का ढेर लगिस ना तहन में नहीं आंटे वो। ऐ ले वो, ले चाय ल बनाथों डोकरा। ले बना सियान हे। चलो संगवारी हो, माँ ला कहि के निकले हों कि काम के तलाश में जात हों करके, लेकिन काम तो नहीं मिलिस। कोई बात नहीं, घर में जाहूँ, माँ बाबूजी ल बताहूँ काम नहीं मिलिस करके, ओकर बाद ओमन का कही देखे जाही, पहली घर तरफ चल। माँ हवस वो? आगेस बेटा। आगे माँ। कस कन्हैया। हाँ माँ। तैं काम के तलाश में निकले रहे बेटा, काम मिलिस धुन नहीं मिलिस हे गा? का बता माँ, देख ना सुबेरे शाम हो गे लेकिन काम तो नहीं मिलिस माँ। आई काम नहीं मिलिस हे? नहीं मिलिस माँ, लेकिन एक बात बता माँ। का बात हे गा? मोर साथ मोर संगवारी मन पढ़त रिहिस ना, ओमन ह मिले रिहिस हे, ओमन ह कहत रिहिस कि अभी भिलाई में नया वैकेंसी खुले स्टील प्लांट में, त वही हमन काम में जात हन करके माँ। त सोचत रहेंव मोला गरीब होए के बाद भी अतना पढ़ाई लिखाई हों, त महूँ संगवारी मन साथ वही काम में जातेंव कहत रहेंव माँ। आई, तैं तो गाँव डाहन कहीं कमाए धमाए बर नहीं सीखेस बेटा, शहर नगर में कैसे ढंग के कमाबे कहिके सोचथों गा। भारी चिंता करथस माँ। कैसे चिंता नहीं करूँ कन्हैया, हाड़ी का सीथा एके झन तो आस बेटा। बात तो सही हे माँ, लेकिन बात ऐसे भी हे माँ कि जब तक घर से गाँव से बाहर नहीं जाऊँ तब तक बाहर के काम काज ला कारोबार ला कैसे जानहूँ माँ? ओ सही बात हे कन्हैया। हाँ माँ। मोला पूछत हस बेटा, तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ल तें पूछ के बता ना माँ। आई हाव। आई डोकरा, आई आ तो वो। काय सियान हे? आई, कन्हैया अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे सियान, तोर का विचार हे वो? सही बात हे बेटा। हाँ बाबूजी। लेकिन घर ला छोड़ के कभू परदेस नहीं निकले हस बेटा। संगवारी मन सा जात हों, सीख जाहूँ बाबूजी काम धाम ला धीरे धीरे। ले ठीक हे बेटा, हमन ला तो पूछत हस, अब हमन ह तो नहीं रोक सकन, लेकिन घर में बहू हे ओला पूछ लेते ओकर का विचार हे ते बेटा। त पूजा कहाँ गे हे माँ? पूजा ह मंदिर गे हे बेटा, आथे तइसे लगिस हे कन्हैया। पूजा। आई आगेस बेटी। आई खुशी रह बहू। खुश रह पूजा। सुनत हस पूजा, कन्हैया अपन संगवारी मन सन भिलाई काम करे बर जाहूँ कथे बेटी, तोर का विचार हे बहू? हेलो। आई ओहा जाथे त महूँ जातेंव का तुमा? कैसे गोठियाथस पूजा? मैं खुद पहली बार उहाँ काम में जात हों, न रहे के ठिकाना, न खाए पिए के ठिकाना, वहाँ व्यवस्था करूँ, ओकर बाद आज तो ले जाहूँ पूजा। ले आओ जी। आई बने कहाथे बेटी, पहली बार जाथे मोर बेटा, काम धाम बन ठसा पर जाही, तान तउन लेग जाही। सुनत हस माँ, मोर संगवारी मन आज निकलत त महूँ आजे निकलतेंव कहत रहेंव। आई आजेच निकलबे बेटा। हाँ माँ। पूजा। हाँ माँ। कन्हैया के बैग ला लान दे बेटी। हाँ माँ। आई ये दे बैग जी। सुनत हस पूजा, माँ बाप ल तोर भरोसा छोड़ के जात हों, ओकर सेवा जतन करबे, ख्याल रखबे भाई। हाँ जी। ले ठीक हे, निकलत माँ, पाँव परत माँ, पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटा। मैं पाँव परत हूँ जी। खुश रह पूजा। सुनत हस कन्हैया? हाँ माँ, बता ना। अरे आजकल के बेटा मन ला देखे हो गा, शहर नगर में अइसने खाए कमाए बर जाथे, तहन अपन माँ बाप ला भुला जाथे बेटा। तइसे तहूँ अपन माँ बाप ला झन भुलाबे कन्हैया। कइसे गोठियाथस माँ? कदे लइका अपन माँ बाबूजी ल भुला जाही माँ? पहुँचते ही फोन लगाहूँ, पहुँच गेंव करके माँ। अरे हाँ बेटा। ले ठीक हे, निकलत माँ। ले जा कन्हैया। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। चल शहर जातेन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जातेन। अई सुनत हस सियान? का सियानिन? लइका घर में रहय त घर ह घर असन लगे वो। आज लइका परदेस कमाए बर चल दिस, घर ह कइसे सुन्ना सुन्ना लगथे सियान। सुन्ना सुन्ना तो लगबे करही सियानिन। का हे, एक झन लइका घर में रहय, कहाँ माँ, कहाँ बाबूजी कहिके पूछत रहय। अई हाँ वो। अब परदेस कमाए चल दिस, त घर ह तो सुन्ना लगबे करही सियानिन। अउ लइका घलो बड़ सुरता आथे वो। सही में सियान, घर में रबो ते लइका के सुरता घेरी भेरी आही वो, तेकर ले खेत डाहन माटी ला डारे जातेन वो। ते चल सियानिन, हमन ह जाए बर खेत डाहन चल देबो। बहू ल बता दे रहा, जल्दी नहा के पूजा कर कुरा के आतिस, भात साग रांध के रखे रहतिस हमर मन बर। अई हाँ वो, अई ए पूजा। अई का होगे माँ? अई आज तो बेटी। हाँ माँ। सुनत हस पूजा, तैं मोर घर में आस बेटी, तब ले तोला बहू के नहीं, अपन बेटी के दर्जा ला देंव पूजा। हव माँ। आज तोर बाबूजी सन हमन खेत डाहन माटी ढेला डारे बर जाथन, हमर आत ले रांध गढ़ के रखे रबे बहू। हव माँ। अई ओ अगरबत्ती उरा गे रिहिस माँ। अई अगरबत्ती उरा गे रिहिस। हव माँ। अले पूजा, मैं खेत ले आहूँ ना, त अगरबत्ती ल लेके लान दूँ बेटी। हव माँ। अई कहीं कुछु के जरूरत होही त बता दे कर बेटी। हव माँ, ले मैं बताहूँ माँ। अई ले जाथन ना। हव माँ। नाका ले चोर हरी भागत हे गा, नाका ले चोर हरी भागत हे ना, नाका ले चोर हरी भागत हे गा, नाका ले चोर हरी भागत हे ना, नाका ले चोर हरी भागत हे गा, नाका ले चोर हरी भागत हे। दौड़ दौड़ बता, नाका ले चोर हरी भागत हे। दौड़ दौड़ बता, नाका ले चोर हरी भागत हे। दौड़ दौड़ बता, नाका ले। सुनो सुनो गाँव वाले मन, काली जुआर उतारा तिहार माना जाहू हो। अउ जे जे मन वैक्सीन के तीसरा डोज नी लगा हो ते मन अपन गाँव तीर के स्वास्थ्य केंद्र में जाके तीसरा डोज लगा जाहू हो। ए दे, मोला किहिस पटेल, सरपंच मन, कोतवाल, ते जा अउ गाँव डहन मुनियादी कर देबे किहिस। लेकिन शासन डहन ले एक ठन सूचना आय हे का जीत, वो बहुत समझदारी वाले सूचना हे, अउ वो ध्यान में धरे वाले सूचना हे, उहू ह जीता जिंदगी में बचाए वाले सूचना हे। का हे? ये कोरोना के कहानी कतिक पेरित तेला सब जानत हो बबा हो। ये कोरोना कहानी कतिक हमन ला दबाव लिस, एला सब जानत हो दाई हो। अउ हमर सुरक्षा के सूचना हे। का सूचना हे? कि हाथ में सैनिटाइजर लगाना जरूरी है, 1 मीटर के दूरी बना के रखना जरूरी है, जब भी खाना खाना है तो मुंह मास्क लगा के खाना है। अरे, उल्टा सीधा हो गया। नहीं, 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 वइसे बात नहीं हे। कोनो करा भीड़ भड़क्का में जाना है, त बिल्कुल मुंह मास्क लगा के रखना है। काबर? कोरोना के माहौल खतम हो गे, अइसे नहीं हे। अभी भी कुछ कुछ पॉइंट बाचे हे अउ कुछ कुछ समय से अभी अउ सुनाय ल आत रिहिस हे, त सावधानी बरतना हमरो जरूरी हे। काबर अगर हम अच्छा नहीं। भाग भई गे हो। जब भी घर में आथव, त हमर घर कोतवाली भंग भंग ले उगरा करके रखे। ये कहाँ गे होही, काकर घर गे होही, अउ काकर संचारी चुगली गोठियात होही। ये ला मैं खोजों त कहाँ खोजों, पूछों त कोन ला पूछों। बड़े दाई, तोर बहू ल देखे हस? कते डहन देखे? ए पार ओ पार मत कह। तिही तो ओतिक जान चिल्लात रहे, आ बहू, बरी साग हे लेग जा, अइसे कह। एको दिन आ त बेटा चाय पी ले कहे हस? त काबर नइ कहा? ओ पार गाँव ला हे तेकर बर अतिक मया, अउ मैं गाँव के कोतवाल घर के बेटा तेकर बर अतिक तोला जलन हो। ये अच्छा बात नइ हे बड़े दाई। ते कोतवालिन ला बिलमाय मत, वो घर के काम बूता कुछु नइ करत हे। ये भाटो, अरे, अरे त्रिभुवन। हाँ गा। अरे तोर डोकरी दाई कोतवालिन ला देखेस का रे? कोतवालिन ला कथस का? हाँ। अरे चौक में आ रिहिस कोतवालिन ह। चौक में? हाँ। तब वो डहन काबर चौक गे होही रे? अरे वो कोतवालिन आ रिहिस मड़ई घूमे ल गा। ता? त मड़ई में वो दू झन टुरा मन आइस होंडा में। अच्छा। हाँ, अउ होंडा के दू झन टुरा मन गा। हाँ, हाँ। एक झन टुरा पीछू डहर घुसिस। अच्छा। अउ बीच होगे पोंडा। हाँ। हाँ, तहन कोतवालिन उही में बइठ के चल दिस। मर गे त्रिभुवन। कहाँ लाइस होंडा? ओमे बइठे दू झन टुरा, तेकर बीच के पोंडा म बइठ के चल दिस। मैं कथों कोतवालिन, तोला मइके जाय के हे त मैं साइकिल में, त का कथे, मोला चढ़थे कोतवाल कथे। अरे चल, पड़ोसी घर के नानचुक टीवीएस में लेग दूं, त मैं सलन के गिर जाहूं कथे। अउ कहाँ होंडा, तेमे बइठे दू झन टुरा, तेकर बीच के पोंडा म बइठ के चल। ते आज आ ले ले रे कोतवालिन, आज तिही रहिबे तिही। अउ तोला ठठाए बिना मैं हर छोड़ों नहीं। ये कोतवालिन आ बे। अई, तेकर ले हमर घर कोतवाल खाए हे, निकले हे दीदी, रत्तिक जलनिया हे। कहाँ जाथे, कहाँ आथे, तेकर कोई सर खबर नइ हे वो। अई, बता न बड़े दाई। तोर बबा ल देखेस का? आय? तेकर ले पटेल बबा ल पूछ लेथे वो। अई, ये पटेल बबा। अई, कहाँ जाथस गा? हाँ। अई, हमर घर कोतवाल ल देखेस का रे त्रिभुवन? कोतवाल कथस वो? हाँ। इहाँ पान ठेला देखेस वो? हाँ गा। अरे, उही मेर कोतवाल हे ना, वो एक झन टुरी ल पान खवात रहिस। या दाई! कते टुरी ल पान खवात रहिस ते? देखत हस त्रिभुवन, चल त बेट गुपचुप खवा दे कहूँ कोतवाल ला, त पइसा नइ हे कथे रे। अब कते टुरी ल पान खवात रहिस हे, आज ते कोतवाल के बुत्तल बनाहूँ रे। अरे कोतवाल। तेकर ले काकर घर करिया गोल रे, तेकर राख नइ दिखत हे वो। अतिक पन चक चक ले कोतवालिन खड़े हो, तेकर ऊपर झपा परा ते गोल्लर हा। ये बड़े दाई, तोर गोल्लर ला काबर अइसना ढीले हे बे वो। मार मारी कोन छोड़ दे, तेकर खटिया रेंगा ते गोल्लर हा वो। एकर आँखी का नइ दिखत होही? मैं चक चक ले करिया करिया कोतवाल हा खड़े हों। तेकर ऊपर में झपा गे। अउ का कहाथे बबा, करिया गोल्लर में झपा गे। सही गोठार खड़े हों, कोनो कम दिखत हों? अपन हरही गाय असन, यहाँ गली घूमत हे, वहाँ गली घूमत हे। अबे मोला गोल्लर कथे। ओए, ट्यू ट्यू। अई, कहाँ गे रेहेस कोतवाल? मैं तो गली गली खोजत हों वो। तेरे कहीं के हेलो माय टेस्टी। अई? Good morning. अई, कहाँ गे कोतवाल? तेरे कहीं के तीन गोड़िया टेम्पो। अई, कहाँ का टेम्पो, टेम्पो कथा दे? चिकनी घिरिया। अई? अई, दच्चा की जगह। या दाई, या दाई, या दाई। तोला का होगे, मार मार ठठा ससुआ? का होगे कथस? हाँ? मैं तोर करिया गोल्लर असन दिखत हों रे। करिया करिया ल पहिन ले हस कोतवाल। मैं तोर काकर करिया गोल्लर रे कहत रहेंव। का सरे मेरे कोतो कोतो? अई हाँ। मैं ये गांव के कोतवाल होथों। अई हाँ कोतवाल। हाका पारे ल जाथों। हाँ। त ये करिया ड्रेस कोतवाली के पहिर के नी जाहूँ। हाँ। त तोर साया ल पहिर के जाहूँ। अई वइसन नी कहा कोतवाल। का कथस? भोरहा म निकल गे रिहिस वो। भोरहा में? हाँ। भोरहा म ते नी हस। अई? भोरहा में चल में हवों। अई, ते का का भोरहा म हंसू? अतिक मया करथे मोर कोतवालिन ह कहिके मैं कहत हंव। हाँ। त ते ये बता, अई, का होगे कोतवाल? काकर होंडा के पोंडा म बइठ करके? अई, कइसे तोर बाबा ह पी डरे हे का या? पिए नइ हंव। मैं खाहूं तेकर बाद में पीहूं तभे मोला नसा हे। बता। अई, मैं ह कथंव कोतवाल, हाँ, हाँ। काकर होंडा के पोंडा म बइठ के जाहूं? हाँ, काला बताबे? तोर चाल चरित्र ला गांव भर देखत हे। हाँ, का मोर चाल चरित्र ला देखत हे? ए, का कहत होही? ये गांव कोतवाल ला देख, गांव सुधारत हंव कथे, गांव बनावत हंव कथे। अपन कोतवाली ला हरही गाय छोड़े हे कहे। ऐ त ते हा। ये सही, ये सही, ये सही, ये सही, वाह! देखत हस परमा, तोर बाबा कइसे मारत हे? दे दे ना, दे दे ना, दे दे ना। परमा का करही? परमा का करही? आ ओकर एकर टुनु नुनु बजाबे। ए हा भात रांधे, चल रे। चल भात रांधे मोर बर। तोरे कहीं के, ओ का बताही टूरा, मैं नइ रहंव तभे तोर संग चटेल चटेल के गोठियाथे। अब मोला रहन दे तहन डर्रा जाथे। ए नहीं वो, हमर नाती, ओ हमर नाती। हाँ, तोरे नाती। ते नइ बता। अरे नहीं हले। ए पी डरे हे का कोतवाल ह, बउरा कइसे लागथे आज मोला। मैं गांव के सियान, मैं बदनामी झेल नइ सकंव। आज के बाद तोला नइ रखंव। अई? ते रेंग। नइ रखंव झन गा कोतवाल, मैं सही में निकली जाहूं। अरे जा ना। अई? जा, जा, जाहूं, चेत तोर का कब्बू नइ रहंव कोतवाल। जा, जा, जा। अइसने तुरुर तुरुर रेंगथस, तोर आदत ला नइ जानत हंव। हाँ, का हमर आदत ला जानत हस? एक काठा धान ला ढेंकी म कूटे मूसर के। हाँ। थोड़का पोंडा पाथस, चारी गोठिया जाथस दूसर के। अई, जात कोतवाल, पाँव रहित, पानी कंकाल नहीं हे वो। ए, जा, जा, जा। अई, तोरा से मोर कतको डौका मिलही कोतवाल। जा, कहीं दे। अई, ता, ते बनाबे का गा? ते बनाबे? तुंहरे घर रहूं जाहूं फेर मैं, हाँ? तुंहर घर नइ रहंव, आ दिकरे घर रह जाहूं, नहीं तो हाँ दिकरे घर। जादा होही ते, आ दे बाबा घर रहूं मैं वो। अब कब्बू नइ जांव। कइसे गा? रखबे नहीं? कोतवाली? कोतवाल न दिया। नहीं। कते डहर रेंग देस वो? या। आ ना वो। नइ आंव कोतवाल, मार मार के मल्हारी कर दिस गा। आजा कहि देंव मैं। नइ आंव वो, कब्बू नइ आंव। ते आथस ते नइ आ। नइ आंव कोतवाल, कब्बू नइ आंव। ते आथस ते नइ आ। हाँ, देख, या दाई, या दाई, या दाई, वो, या दाई, मार दिस कोतवाल हो। का वहा दे, वहा दे करत हस? अभी मैं आ गेंव त वहा दे, वहा दे करत हस। अउ कोतवालिन आ रही त कोतवालिन आ गे मोर करा, वहा दे, वहा दे करत रहे। हैं? होगे? चीट न पोल लटक गे वो। चल मीटिंग में चल, बैठक में भी चल। तोर निर्णय करे बिना मैं छोड़ों नहीं। मोर कोतवालिन के कहर चले बिना छोड़ों नहीं। चल ना। ईमानदारी से बता, कोतवालिन अउ तोर कब के मिलना जुलना होत तेला बता। हाँ, काला बताबे? होगे सिट्टी पिट्टी गुल। आय, चुंदी पाके हे भर भर ले, दांत होगे हे झर झर ले। तिहर म कहीं नहीं ते मेसा लटियावत हे। कइसे? अई, का होगे? अउ जमा का? नहीं कोतवाल। बता फेर ईमानदारी। अई, त बने बतात हंव। सुरता आइस? अई हाँ कोतवाल। बता। अई, ओ मोर मितान के भाई आय रिहिस कोतवाल। आय? मोर मितान के भाई आय रिहिस वो। ता? चल तो गुड्डू के आंगनबाड़ी लेग देखे हंव। त आंगनबाड़ी गे रहेंव कोतवाल। वही साले पहिली सुरता नइ करन सकते। हाँ, सक्खा घुरघुरा नहीं तो। हाँ। मार दनादन देत हस वहा। हलू हलू मारे। हाँ। त एक कनिक तो मारे। अई हाँ कोतवाल। तोला कइसे मार सकथों? अई हाँ वो। अरे तोर से मया जो भारी करथों। हाँ। भक्कम मया करथों। अई हाँ कोतवाल। कितना मया कर सकता हूँ मैं, क्या बताऊँ रे मेरे बुलबुल। ले बता ना तो। हीर रांझा के साथ, लैला मजनू के साथ। चुप है। तेहा कान मन मारे भड़कत हबे हो। मैं मया के इजहार ल बतावत हंव, त हल्ला करत हस कथस। अई, हल्ला नइ कहां कोतवाल। त का कहे? हाय अल्लाह के वो। अरे, एक कनिक मोरे सुने में फरक होगे रिहिसे। हाँ। अउ ना? हाँ। कोकड़ा कोकड़इन के साथ। अई हाँ कोतवाल। कौआ कौआइन के साथ। ये दई। सुन ना। का होगे कोतवाल? एक कन तीर में ता। का होगे? I love you. तार वो। इतना मया करता हूँ रे मैं तेरे को। अई, महूँ बब्बर मया करथे कोतवाल। अइसने गोठियाथस, मोला भी अच्छा अच्छा लगथे। अई, हाँ वो। अई, देखत हस रे, तोर बाबा मोला कइसे भुलवा रथे? आए? अउ तेहा कइसे? तेहा कइसे हो? का होगे? का होगे करत हस? ओ पान ठेला में बइठ के कोन टूरी पान खवाथे तेला चुप, बता। चुप, चुप, रे। चुप, चुप। लड़त हस कोतवाल। अउ ते कोन टूरी पान खवाथे तेला बता। आए? आ तो तोर बुत्ता बना हुआ। आए? ले बता कोतवाल। का करत तेला? चुप, चुप, चुप। तोरे कहीं के, दुनिया बाहिर बदनाम करत हस। तोला कोन अइसने बताइस हे रे? कोन ह बताइस कथस? ओ त्रिभुवन नाती ह बताइस हे। त्रिभुवन ह? ता? जा ले ले। खोल, खोल, क्यों नहीं? खोल। कइसे? आएगा? देव का काल लौड़ी। काबर मारबे मोला गा? काबर मारबे? हाँ? मैं का करे हँव, कोन ला पान खवाहूँ टूरी जात ला रे? अरे, ओ दिन ग्राम पंचायत के सचिव महिला हे नी गा? आहे। त ओ दिन मीटिंग होत रहिस हे। हाँ, हाँ। है ना? त मीटिंग में का बोलिस, मीटिंग खतम होए के बाद चल कोतवाल पान खवाबे किस मोला महिला। ओ सचिवा हे तेला कथस का? त? अरे हाँ रे। अउ का हरे गा? मोरे सुरता भुला गे। त पहले नहीं बताते बे। साले गारी खवाथस कोतवालिन करा। तानू हुई कोतवालिन करा बैठा के। तोर कोतवाल एकदम गारी दे दिस कोतवालिन। तोला एकदम मारथे का कोतवालिन। ते मैं होतेंव त तोला एको कनिक मारतेंव, अइसे भुलवात रहिथस। ए, का हो गे? तोरे कहीं के शक में मर गे साले ह बुढ़ा काल में। हाँ, तैं हमार बरम भूत में मरत हस कोतवाल। वो कोन हे जानथस? अई कोन हरे वो? हमर गांव के पंचायत में भी नवा सचिव आहे। हाँ। जे ह महिला हरे। अई हाँ कोतवाल। ओही ला पान खवा भोगवी। तो वइसने नहीं कहास वो? अब फालतू फालतू दुनिया भर ला कहत हस। अउ कहीं बात हे तेला भले बता। अउ कइसे कोतवाल? ये का ए कोतवालिन, ए दे, अइसने गोठियाथस ना? अई हाँ वो? त मोला मया मया लगथे रे। अई, मोला अब्बड़ मया लगथे कोतवाल। हाँ, ये बने गोठिया ना त। अई, मैं नवा नवा आए रहेंव कोतवाल। हाँ, कोतवालिन। त तें गा रेहेस कोतवाल। हाँ। मैं बड़ सुर लगा के गोठियात हे। त मैं नवा नवा आए रहेंव कोतवाल। त तें गा रेहेस। इधर आ। अई, का हो गे? तें नवा नवा आए रहे? अई हाँ कोतवाल। त मैं गा रहेंव? अई हाँ वो। त मोर पूछी कते डहर हे? अई, अई, अइसा नहीं कहा कोतवाल। का कथस? अई, मैं नवा नवा नहीं आए रहेंव। हाँ। त तें गाना गाए रहे तिही ला कथों कोतवाल। हाँ, तेरे साले भोकवी। तेरे कहीं के तीन चकिया टेम्पो, अई? मेरे चिकनी घिरिया। अई? देखत हस कोतवाल। त इही ला अइसने नहीं कहते। अई? कोतवालिन। अई का होगे? कइसे भुलाहूँ? अई हाँ। ओला तो मया के गठरी में एकदम चुम चुम ले बांध के। अइसे ना। अब कब के बात हे जानथस? अई कब के बात हरे कोतवाल? तोला सुरता नहीं हे का? अई मैं भुला गे हूँ। पहली पहली रात। या दई। तोर मोर मुलाकात। अई हाँ कोतवाल। अउ उही दिन के हरे बात। अई का बात हे कोतवाल बता ना हो। अउ तेहा कइसे? अई मैं भुला गे हूँ। बने सुरता कर ना। भुला गे हूँ कोतवाल। पहली चिमनी ल बुता नहीं केहे। तार वो? तहन I love you केहे। कोतवाल। यही बात हे। हाँ। त सुनबे कोतवालिन? सुना न कोतवाल। अरे सुन तो कोतवालिन तीर में आना, अउ झन जा मोर ले दुरिहा म। अई? अई का हो गे? ए, मेछा आड़ आ जाथे। अई, तोर मेछा ठाड़ होथे। ठाड़ नहीं होथे। त? आड़ आ जाथे। अई। मोला एक ठसा नहीं परत। मोला एको कन ठसा नहीं परत कोतवाल। अइसे करते हैं। कइसे करबो? चल ना भीतरी कुरिया में जाते। अई, ले चल ना त कोतवाल। चल, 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 ले चल, चल। ये रह ले ले। अई, का हो गे कोतवाल? खोड्डान के सकरी लगा। अई, मैं भुला गे हूँ। तें जानत हस ना? अई, हाँ वो। ए कोतवाल कोतवालिन मन भीतरी में रहिथे। हाँ। तहन डीजे चालू करके दूनों झन डांस करत रहिथे। अई हाँ कोतवाल। अइसे कहिके नाती टूरा, हाँ। ये परमा, ये दई। त्रिभुवन, हाँ। अउ दिनेश अउ ये मन का करथे? अई का करथे हो? कपाट के पोंडा डहन के पेल के झांक के देखत रहिथे। अई हाँ कोतवाल। चल सकरी लगा देथे। ले चल वो। ले अई चल। कोतवाल। हाँ? अई काली तो हांका पारे गे त एके झन घर में नहीं रहूं। हाँ। त नाती टूरा मन हा झांक झांक के देखत रहिस हो। कइसे बे? साले डोकरी दाई के झांक के नाक देखहू। हैं? ये हा? कइसे रे? ओ अच्छा, मैं जान डरे हंव, ओकर के लुगरा काछहूं कहिके देखत रहे हो बे। काबर मड़ा के रखे रहिसे? लुगरा चला काछहूं, तोला बता दे। ये सकरी लगा दे सकता। अच्छा, ले चल कोतवाल। वो नहीं आया। ले, चलिए। पर कोतवालिन। का होगे? अतिक नवा नवा लुगरा पहिरथस। हाँ। यहाँ बांह भर चूरी ल पहिरथस। हाँ, कोतवाल। अउ ये गोड़ में सांटी ल तको पहिरथस। अई हाँ वो। पर मोला एक ही चीज नहीं समझ आ। अई, का चीज हे कोतवाल? ये सबो मोर नाम के। अई हाँ। ये आँखी काजर ल काकर नाम के लगाथस? अई, एला कथस कोतवाल? हाँ, कोतवालिन। एला तो तोरेच नाम के लगाथंव वो। गौकी। गौकी। तभे तो वो। हाँ। तोला देखे ल गेंव ना। हाँ। पहली नजर में पसंद कर डरेंव। अई। अउ तोर मया में वो नदिया कस धारी में बोहावत गेंव, बोहावत गेंव, बोहावत गेंव। अई। अब सुन त। अई ले न बता न कोतवाल। अरे तोरी नैना मा का जादू हे वो। बइहा मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर बोली म का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। ये तोर बोली म का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। पगली मोला बना दिए ना, दीवानी मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। पगली मोला बना दिए रे, दीवानी मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर बोली म का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। मया करही तोला का जना, ये हिरदे म समाये वो, ये हिरदे म समाये। हंस मुस्काए तैं हर बेरा, दिल म छुरी चलाए वो, दिल म छुरी चलाए। मया करही तोला का जना, ये हिरदे म समाये वो, ये हिरदे म समाये। हंस मुस्काए तैं हर बेरा, दिल म छुरी चलाए वो, दिल म छुरी चलाए। तोर बोली म का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, पगला मोला बना दिए ना। देखे होते रे तोला रे बइहा, दिल के तोला दिखातेंव गा, दिल के तोला दिखातेंव। तोरी मोरी मया कहानी न बइहा, तीर म तोला बतातेंव गा, तीर म तोला बतातेंव। ये देखे होते रे तोला रे बइहा, दिल के तोला दिखातेंव गा, दिल के तोला दिखातेंव। तोरी मोरी मया कहानी न बइहा, तीर म तोला बतातेंव गा, तीर म तोला बतातेंव। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर बोली म का जादू हे रे, पगली मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। पगली मोला बना दिए गा, दीवानी मोला बना दिए ना। बइहा मोला बना दिए वो, पगला मोला बना दिए ना। पगली मोला बना दिए गा, दीवानी मोला बना दिए ना। तोर नैना म का जादू हे वो, बइहा मोला बना दिए ना। तोर बोली म का जादू हे, पगली मोला बना दिए ना। हाँ, बइहा मोला बना दिए ना। पगली मोला बना दिए ना। हाँ, बइहा मोला बना दिए ना। हाँ, पगली मोला बना दिए ना। ये कोतवाल, कोतवाल। अरे उठा लो वो कोतवाल। ये कोतवाल, ओ। ये कोतवाल। अरे कोतवालिन, अरे मोला उठाथस ते कलथाथस वो। आई, बने तो उठाथंव कोतवाल, तो तुम ये पार उंडरथस, ये पार, वो पार के था। कोतवाली। अरे, का हो गे? पहिली जवान रहय त सका जाय वो। अई हाँ कोतवाल। अब सियाना म नी सकाय रे बैरन। ते हा काबर मन मारे कूदत हबे? त तिही ले ले केहेस नी तहन में जान दे, जान दे। हाँ, एक कन में भारी जोशिया देथस कोतवाल। ये सब तोर मया के मारे। अई हाँ वो। कोतवाली। अई का हो गे? सब बात ला छोड़। हाँ। मैं कहाँ ले आत हों तेला बताओं। अई ले न बता न तो। मैं हांका पारे ल गे रहेंव ते डहर ले आत हों। अई, त कहाँ कहाँ पारेस कोतवाल? हांका ला? हाँ। एक ठन ला खइखा डहर में पारे हों। अई हाँ वो। एक ठन ला मड़ई कर पारे हों। अई हाँ कोतवाल। एक ठन ला गोरसी म पारे हों। अई, देखा तो दीदी हो, दुनिया कोतवाल ह चौक चौक गली गली म हांका पारथे, ते ह गोरसी म पार के कोतवाल। याद नहीं वो। बगैर सोचे समझे कुछ भी बोलथस। अई, तिही ह केहेस का? मैं का कहा? अई, गोरसी जानथस? हाँ। अभी 12-13 घर आबादी जगह म निकलिस हे। अई हाँ कोतवाल। ओ पारा के नाम ला गोरसी पारा रखेन ते नहीं रखेन? हाँ वो। त उही ला कहाथों रे भैंसी। अई, त वइसने नहीं कहाथों। त, अउ सुन। हाँ। मोला जोर से भूख लगत हे, बासी दे चल। अई, तोला भूख लगत हे कोतवाल? हाँ। मैं दीदी घर गे रहेंव वो। काबर? मार एक लोटा म हिला रहेंव कोतवाल। मैं पैसा दे के आय रहेंव, मही देबे दीदी। अई, अउ बड़े दाई घर गे रहेंव कोतवाल। मार सेमी खुला लाय रहेंव वो। गऊ। गऊ के? चुर गे ला। मार चनचन ले मही म रांधे रहेंव सेमी खुला। जल्दी ला ना बतात हँव, ततकी म लालच लगत हे। अई, हमर भाई के मितान आय रिहिसे, तेमा सब्बो भासा ला खा के चल दिस वो। हत रे साले सारा हो, तुमन ला साले मही साग के दिन आ गे रिहिस बे, कुकरी के दिन आ जातेव, मछरी के दिन आ जातेव। ले देख मही मिलथे ते दिन आ गे रिहिस साले मन ह। अउ कहाथों तो तेकर बहिनी खिसिया जाही। ले कोई बात नहीं। अई हाँ कोतवाल। सारा सखा खा के चल दिस कही नहीं। अई हाँ वो। एक काम कर, हाँ? एक कप चाय बना चल। अई, त चाय कथस कोतवाल? हाँ। मार दूधे दूध के चाय बनाय रहेंव वो। ले जल्दी ला त। अई, रोगहा बिलाई आइसे, अउ सब्बो चाय सपर सपर पी दिस कोतवाल। बड़े दाई, मोला बिलई म शक नी जात हे, लेकिन ये भेकवा म पूरा पूरा डाउट जात हे। काबर बता, वो तरिया बोरिंग ले आथे नहीं, एने नेने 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 करके, तहन सक्कर ला खपर खपर जमा। अब बिलई के नाम लेथे। ए? हाँ? चाय नहीं हे? अई नहीं हे कोतवाल। तब ओकर खादा ल देख तो। अई, खादा खादा गंजी हे नहीं हे वो। हो गे? का कहत कोतवाल तोर घर जाहूं, तोर बने सेवा बजाहूं। तोर बर गरम गरम रांध के रखहूं, जइसन बुता तियारबे तइसन ला कमा के रहूं। अइसे कहिके वादा करत हे, त न तो एकर वादा रहिस, न चाय पत्ती खादा रहिस। अई। तोरे कहीं के, सुन। हाँ? ते खाना बना के रखबे। अई हाँ कोतवाल। अब अभी रोज का हांका पारब ते जानत हस ना? अई, का हांका पारत हस? के कोनो ला अगर पेट बिकाली में बहिरी कमाए खाए ला जाना हे, हाँ? ते पंचायत में आके अपन नाम ला दर्ज करहू, ओकरे बाद जाना हे कहाथों। अई हाँ कोतवाल। काबर? कोरोना के माहौल आज भी समाप्त नहीं होय हे। हाँ। हमर पेट बिकाली जीता जिंदगी बर चार झन के बैठना उठना जरूरी हे कहिके शासन अतिक छूट ला दे हे। अई हाँ वो। त मैं वइसने कहे रहेंव। हाँ। अउ सुकलू डोकरा ल जानथस? अई ओला जानथों कोतवाल। ओकर बेटा कन्हैया चल दे हे कमाए ला कथे। अई कमाए चल दे हे। ना तो पंचायत में आके वो दर्ज करा हे, अई हाँ, ना ओकर ददा ह आके बता हे। हाँ। त वइसन मन ला ये गांव के सूचना, गांव में कुछ प्रतिबंध बनात हे, ओला मानना जरूरी हे, ओ डोकरा ल बता के आना जरूरी हे। अई हाँ कोतवाल, जल्दी आबे वो। मैं जावत हंव। ले जा कोतवाल। पर सुन ले। अई का हो गे? ते मइके जात हो कहिके झन कहिबे। अई नी कहंव कोतवाल। ओ बबा अभी भी देखत हे। हाँ। अब मोला ना डर लगथे फेर। अई नी जाओं। काबर मया इतना पलपला गया रे मेरे बैरन। अई हाँ कोतवाल। तेरे बिना मैं संडैला काड़ी असन सुखा जाऊंगा। अई। ये बढ़िया के मया ला ते रानी झन भुलावे, झन भुलावे बढ़ा के। मया ला ते रानी झन भुलावे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिनगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे बढ़ा के। मया ला ते रानी झन झन भुलाबे। कोतवालिन। अई, का हो गे वो? आज मोला डिप्टी म जाए ल नइ। अई, काबर कोतवाल? ये नवा लुगरा ल पहिरे हस नहीं। हाँ? त तोला आघू म बइठार के टुकुर टुकुर देखत। हाँ, ले जा कोतवाल, सरपंच मन देखत होही वो। मैं जात जाहूँ फेर। हाँ? एक घाव। ए, का जी कोतवाल? एक घाव। ए, का जी तो? I love you. ये सुकलू! सुकलू! का हे कोतवाल? साले डोकरा, हुरहा कान में खुसर जाबे का? मैं मुहाटी डहर ले चिल्लात हों, काय कोतवाल कथे? अरे मैं मुहाटी में काबर चिल्लात हे, कहिके तीर में आ गे हों त कोतवाल। त तीर में ते का हाथ के दूरिहा में नइ चिल्लाते? मैं डोकरा कान में निंगे का रे कहत हों। ए पाले टमार कइसे तीरे रहिथों बाद में। कइसे? मैं रोज अभी का हांका पारत तोला समझ आथे नइ आथे? अब तोर तो काम हरे ना कोतवाल हांका पारे के। हव, मोर काम हांका पारे के, तुंहर काम एती ल सुन, एती ल निकाले के। अरे का बात हे, बताबे तब तो समझ में। तोला डोकरी नइ बताइस? नइ बताए हे कोतवाल। डोकरी काला बताही, झगरही ना। ये कोतवाल आत हे, रोज तिहार मानत हे, एकर मुंह म आगी लग जातिस, एकर मुंह म सेमी फर जातिस, बरबट्टी तरोई, दुनिया भर बता दे। ये डोकरी नइ बताइस। मैं ये हांका पारत हों के कोनो ल अगर पेट बिकाली म जाना हे, त पंचायत में नाम ला दर्ज करा के जाना हे। तोर कन्हैया कहाँ गे हे? वो तो भिलाई गे हे काम में कोतवाल। बताए ला रिहिस हे? नहीं कोतवाल। ते आए रहे? नहीं आए रहे कोतवाल। डोकरा मसक देथों अभी। गांव में नियम बनाथन, अउ तुम नियम ला नइ बनाहू, त गांव ह चलही त बिगड़ही ले, ते बता। अरे, मैं नइ सुने रहेंव कोतवाल, अगर जानतेंव त मैं आ जातेंव। अब जान डरे? हाँ, कोतवाल। ते पंचायत में आ, तोर कन्हैया के नाम लिखा, तोर नाम लिखा, अउ आधार कार्ड के फोटोकॉपी करा के ला। अउ नइ लाबे, त 14 दिन ले स्कूल में नहीं, तोला बाथरूम में गोंज के मैं पढ़ाहूँ, बता। ले ठीक हे, आ जाहूँ कोतवाल। याद हे ना? हाँ, कोतवाल। चल, मैं जात हूँ। ए कन्हैया के माँ। अई काय कन्हैया के बाबू, का हो? सियनहिन कोतवाल मुहाटी कर अब्बड़ चिल्लात रहेंव, कथे नइ सुने हस ते हो। अई मैं भीतरी डाहन बूता करत रहेंव सियान, नइ सुने वो। अरे कहत रहिसे बहिरी कमाय ल गे कन्हैया हा, त पंचायत में आके नाम लिखाय ल लगही, नइ लिखवाय हे का कहिके, त मैं आ जाहूँ बाद में कहिके बता दे हँव। अई बने त कहत हे त हो। ले सियनहिन मैं बाद में चल दूँ, फेर खेत डाहन ले आहूँ त मोला भूख लगत हे, ते भात होही हेर के जल्दी कथों। अई, भूख लगत हे कहिके कथस सियान। हव सियनहिन। अई, चूल्हा ल देखथों, चूल्हा म आगी नइ हे, गंजी ल देखथों, गंजी म पानी नइ हे, हड़िया ल देखथों, हड़िया म बासी नइ हे। तैं ह भूख लगत कहिके कथस, मैं तोला कहाँ ल खाना ल देंव वो? त बहू ह नइ रांधे हे वो। बहू ह रांधे रहतिस, त मैं वइसने तोला बतातेंव। वो त मंदिर गे, त मंदिर ले घर में नइ आए हे। ले सियनहिन, ओला आए म देरी होगे, ते जा रांध दे, ते तहन खाए तेन सियनहिन। हाँ, बने कहत हस, जा तहन रांध दे, तहन खातेन कहिके। दुनिया बेटा के बिहाव ला करथे बहिनी हो, एक दिन बहू आही त सुख मिलही कहिके, वइसने ढंग के महूँ अपन बेटा के बिहाव ला करे हों। मोरो बहू आही त महूँ सुख मिलही दई कहिके। कहाँ के उल्टा रोगहा दुखे दुख होगे, हैं? बहू आही त कहाँ के सुख मिलही, अउ उल्टा दुखे दुख होथे सियान। मैं नइ रांधव। अरे, अब आए में कन देरी होगे त का होगे सियनहिन, जा ना रांध दे, का बिगड़ही एमे? अई का बिगड़ गे कहिके कहत हस? तोला भूख लगत हे, रांध अउ खा। अई? अरे, मैं ह रांध डरतेंव, तोला कतेंव सियनहिन। दुनिया भर के गोठियात हस, एकर रांध देबे त का बिगड़ जतिस? दुनिया भर के कइसे नइ गोठियाहूँ वो? मोला कइसे लगत होही सियान, तेला मैं ह जानहूँ, ते ह काला जानबे? अरे, कइसे लगत हे बताते ते महूँ जान लेतेंव सियनहिन। अई, कइसे लगत हे तेला जानतेंव कहिके कहत हस? तोर घर महल बरोबर दिखत हे सियान, ए महल में डेहरी म दिया जलइया नइ हे, ते तोर घर ह कोई काम के नोहे वो। तोर नोनी बाबू के जाने कहिके दुनिया पूछथे, तोर धन दौलत ला कोई नइ पूछे सियान। वइसने टाइप के हमला कथे, तोर नाती नतनीन के जाने कहिके, त हमर आत्मा हमला कइसे लगत होही तेला हम जानबो वो। अरे गाँव वाले दुनिया पूछत हे त का मतलब ओकर बात में जाए से? अरे हमर घर परिवार हे, अरे आज नइ त काली हमर बहू ल चिन्हबेच करही, हमू मन नाती नतनीन खिलाबो सियनहिन। ते सपना झन देख सियान, ओकरे जोड़ के अउ बहू बेटी आहे, तेकर कइसे दू दू झन लोग लइका हावे। ते सपना म देखत हस सही कहिके, एकर कभू लोग लइका नइ आय तइसे लगथे डोकरा गपकिन वो। अरे भगवान घर देर हे सियनहिन, अंधेर नइ हे, ते धीरज तो धर कम से कम सियनहिन। ये धीरज धर धर कहिके कहत हस, हैं? भगवान के मंदिर में जाके घंटी ल बजाथे त भगवान ह नी चिन्हत हे, त ओला कते दिन म चिन्ही डोकरा, कते दिन म ते नाती नतनी ल खेलाबे वो। अरे दुनिया भर के मत गोठिया, अगर तो नी रांधना हे भात ते मत रांध, आन दे बहू ला त रांध लिही। कइसे नी गोठियाहूँ, कइसे नी गोठियाहूँ? काकर घर बहू अइसने मंदिर जात हों कहिके निकले रहत होही? आय? त कइसे नी गोठियाहूँ? ए खुद कामचोरही रे, काम के ढंग में जाथे, मंदिर जात हों कहिके निकलथे, कट्टो नी सीखे ल जाथे, दुन काकरो गा बइठे ल जा रथे। ते आज घर में आ रे पूजा, आज तोर पूजा ल मैं नी करहूँ, त मरो ना सुख कलिया नहीं हो, कर खटिया रेंगहूँ। हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, कल्याणी महामाई मोर सरद माई वो, कल्याणी महामाई मोर सरद माई वो, ज्ञान के देवैया दाई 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 वो। हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, हंस के सवारी दाई वो, वीणा के बजैया दाई वो, कल्याणी महामाई मोर सरद माई वो, कल्याणी महामाई मोर सरद माई वो, ज्ञान के देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो। मैं अज्ञानी आया तोरे दुआरी, चरण कमल के माँ बना ले पुजारी। मैं अज्ञानी आया तोरे दुआरी, चरण कमल के माँ बना ले पुजारी। कल्याणी महामाई मोर सरद माई वो, कल्याणी महामाई मोर सरद माई वो। ज्ञान के देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो, ज्ञान के देवैया दाई वो, वीणा के बजैया दाई वो। अई चलो दाई हो, मोरे पूजा करके होगे, अउ महूँ घर तीन चलथों। मोर माँ बोले रिहिसे जल्दी से आबे बेटी, अउ खाना बनाबे कहिके, त महूँ घर तीन चलथों दाई हो। अई माँ, अई ए माँ। अई लगथे आगे हमर गा भक्तिन तइसे। अई काय हो, काय? तोर प्रसाद ला मैं खाहूँ रे, तोर प्रसाद ला खाहूँ, ते पट ले मर जाहूँ रे। काकर घर बहू बेटी अब मंदिर जात हों कहिके जात होही, अभी मुख देखा ला, जा नहीं हो रहा। आने दिन मोला मया दुलारे, आज तोला का होगे, माँ तोला हो का गे, काबर मोला दुरिहाए, माँ तोला हो का गे, काबर मोला दुरिहाए। हाय हाय। अई देखा तो दाई हो, जब मैं मंदिर ले आंव, त मोर माँ, "दे ना बेटी, दे ना बेटी," कहिके परसाद ला आगू आगू ले मांगे। अउ मोर माँ ला जइसे का होगे, तेमे मोर बर अतिक भर के आवे। अउ वइसे मैं का गुना कर डरेंव, तेमे मोर पूजा के थाली ला घलो पटकत हवे। अई माँ, अई माँ। अई काय हो, काय? माँ, जइसे तोला का होगे माँ, ते मोर संग गुस्सा गुस्सा म काबर गोठियात हस माँ? हाँ, तोर संग गुस्सा गुस्सा नइ गोठियाओं, का मीठ मीठ गोठियाओं रे, कमचोरी, काम के ढंग में मंदिर में जाय रहिथस, अभी मुंह देखा ला आथस बे, तोर लोग लइका रहतिस, ते लंका म रहते, मोर लोग लइका लांघन भूखन मर जाय कहिके दौड़त घर में आते, हैं? सास ससुर डोकरी डोकरा हो गे, एको ठन चिंता फिकर नइ हे, त तोर आरती, आरती उतारहूं, हैं? गुस्सा, गुस्सा करा। माँ, मैं आन दिन मंदिर ले आंव त मोर सन मीठ मीठ गोठियास माँ, फेर आज तोला अइसे का होगे माँ? ते मोर सन करू करू काबर गोठियात हस माँ? अरे? मोर ले कोनो गलती होगे का माँ? हाँ, तोर से का गलती होय रे? गलती ला मैं करे हों रे, बिलाई तोर खटिया रेंगे, कमचोरी। अरे? मोर बेटा पइसा भेजे रहिस 10,000 मड़ई भोई माँ कहिके। अगरबत्ती ला लेके नइ ना रे, पइसा ते चोरास नहीं चोट्टी। नहीं माँ, मैं कोनो पइसा चोरी नइ करे हों माँ। ते नइ चोरा होबे, त घर मैं सही कहत हों माँ, मैं कोनो पइसा नइ जानों माँ। ते कहाँ करे, कइसे करे, मैं कोनो पइसा नइ जानों माँ। ते सही सही बता वो, ते पइसा कहाँ करे हा? हैं? मैं सही कहत हों माँ, मोर विश्वास कर माँ, मैं कोनो पइसा नइ जानों माँ। नइ जानों का, का झूठ झन बोल रे। मैं तोर आदत ला नइ जानत हों रे, चोट्टी कमचोरी, कमाए बर जी आना पड़थे, पइसा चोराय भूतिया, कइसे कथे बहिनी हो, सीधी इंगली में घी नइ निकले या। जब तक टेढ़ी नइ करबे, तब तक घी नइ निकले। एकरो भाई इंगली ला टेढ़ी नइ करूं, तब तक ये बताय नइ वो। कइसे नइ बताबे? विश्वास कर माँ, मैं कोनो चोरी नइ करेंव माँ। का चोरी नइ करे? माँ, मैं काय? ते बहू ला काबर मारत हस? हाँ, बहू ला काबर मारत हस कहिके कहत हस? बहू ला नइ मारहूं डोकरा, काकर अइसे आरती उतारहूं, हैं? अरे बिचारी अभी मंदिर में पूजा करके आथे, बेटी बरोबर एक झन बहू हवे। तेला ते जबरदस्ती मारत पीटत हस। हाँ, तोला कहीं पता हवे धुन नहीं सियान, ते सियानी करते, त ते ह जानते, घर में 10,000 पइसा चोरी होगे, त कइसे नइ मारहूं, हैं? अरे घर में 10,000 पइसा चोरी होगे, त का बहू थोड़ी चोरा होही? अरे कहीं चीज के जरूरत पड़थे बहू तो, अइसन चीज ले देबे माँ के तोला कथे, ते हर चीज ला के देथस तो अपन हाथ में कहीं नइ खरीदे। अरे, अगरबत्ती में पइसा नइ ना रे, 10,000 के गड्डी देखिस होही, ओकर आँखी फूट गिस होही, त ते का जानबे होय? ते का जानबे के दुनिया भर के ऊपर लांछन लगात हस। मोला तो खेत ले आंव, अउ भात रांधे तोल के हम बहुत बारे दुनिया भर के बोलत रहे। हैं? घर परिवार ला संभालबे तोर ऊपर रही, ते घर परिवार ला बिखारे बर ते बहू ल मारत हस। हाँ, मोला मारबे। ले, ले, ले। ले मार। ले ना मार। ले, कतिक मारा ये बरस। मार। कइसे? ले ना मार ना। अब एक कर मार दे तो तोला अतिक दुख होथे, बहू ल मारे त कइसे? कइसे दुख नइ होही? हैं? पर घर बेटी ल बहू बनाया, तेकर बर तोला अतिक दरद लगत हे। अउ मेला सात भंवर गिंजार के नारे, तेकर चिंता फिकर नइ हे डोकरा। हैं? अरे घर में हवस त सबो कोई चिंता फिकर लगही। त बेटी बरोबर बहू हवे तो मारबे पीटबे त दुख तो लगबे करिस या नहीं? हाँ, तोला दुख लगत हे? कतेक दुख लगही डोकरा? चल भीतरी रह, चुपचाप बइठे रह। ए, अगर दोबारा ये डहन आए, ओकरे संग में तो निकाल दूं डोकरा। ठीक हे सियानी, घर ला बनाना बिगाड़ना तोर ऊपर हे। का करबे ते जान, अइसे गलती करबे त हमर घर परिवार बिखर जाही डोकरी। बिखरे सिखरे मोला कोई जरूरत नहीं है, तो चुपचाप भीतरी रह जाके हो ना, चल जा। चलो ठीक है सियानी, का करना है, काम तोर हाथ में है, मैं चुपचाप बैठ के देख लूँ। पहले बूढ़ा अपन समझ लेती, मोला समझा ला हे। अरे, काय बिलई सेती आज मैं मार खाए वो। आ तेला घर में ये रहा, चाहे मैं रहा बहिनी हो, ये घर ले निकाल के रहूं। डोकरा आज ओकर सेती मोला मारे, कसरे तो लमगोड़वी तर खटिया रहेंगे, कटोन। मैं सही कहा तो माँ, मोर में सास माँ पड़ा जा। तो कभी छोरी, कमाए बर जी आना पड़थे, पैसा। बदनाम हो गे 10,000 पैसा कइसे? एकर आँखिया फूट गे लमगोड़वी के। हाँ? तोर माया मोर बर बदनाम हो गे। ए, नान ते नान पैसा ला। चोरी करे त तोला कहाँ के लान के दूँ माँ? मोर विश्वास कर माँ, मैं किरिया खा के कहथों माँ। ते का किरिया खाबे रे? रात दिन मंदिर में जाथस, त तोर किरिया कसम काला लागे टोनी। मोला झन मार माँ, तोर आगे हाथ जोड़त हों माँ। बदनाम हो गे दाई ओ, तोर माया मोर बर। बदनाम हो गे तोर माया मोर बर। बदनाम हो गे। कहाँ जाहूँ, कइसे रहूँ, कइसे पहाहूँ दिन रात? ये दुनिया मा कोनो नहीं, काबर मानस लात मा। तोर मया मा ममता हे दाई, तोर मया अपन पटा दे। तोर हाथ मोर जीवन दाई, ममता मया दुलार। बदनाम हो गे दाई ओ, बदनाम हो गे दाई ओ, तोर माया मोर बर बदनाम हो गे। का करे पैसा रे कामचोर? तोर मुर्दा निकले रे? हैं? ए पैसा ना रे, तोर खटिया रहेगा। मैं तोला के बार कहूँ माँ, मैं कोनो नहीं करे। हाँ, यानी चलो, चल मोर घर ले निकल। नहीं माँ, मोला घर ले निकाल माँ, निकाल। नहीं माँ, मैं तो बाप का बेटा। तोला घर में रख के मैं का करूँ? बाग ना बच्चा खाए बर अच्छा। तोला का करे बर रखूँ रे? हैं? चल मोर घर। नहीं माँ, ते मोला रोज के बीमार में ना माँ, तब सुना था, मोला घर ले जा निकाल माँ। नहीं माँ। का गाना हुआ था? तोर बाप के घर रे बिलाई, तोर मुर्दा निकले। चल मोर घर होना चाहिए रे। ये तीन चार दुनिया है। ओलिन फैला लेबे। नहीं माँ। खाबे। तोर मरे जाए दे रख मांस ल खाबे। तै खा। संगी छोड़ो, साथी छोड़ो, अउ छोड़ो घर दुवारी। मोर मया के बैरी हो। अतिक सेवा करी माँ, कई दिन बर हरी माँ। मैं तोर कर एक ठन आस लेके तो आत रहेंव माँ, कि तैं मोर कोख म एक ठन फूल दे दे कहिके। तोर से ओतको नइ होइस माँ। मोरो बात ला कान खोल के सुन ले माँ, जब तक ये मोर कोख म एक ठन फूल नइ दे देबे ना माँ, तब तक मैं तोर दुवारी पाँव तक नइ रखों माँ। ए जी, मोला ओ दिन लेके चल दे रहितेस ना, त अइसन दिन देखे बर नइ मिलतिस। हे साथी रे, तोर बिना भी का जीना, तोर बिना भी का जीना। तैं कहाँ हस जी? तैं मोला आके लेग जा ना जी, मोला तोर अब्बड़ सुरता आवत हे जी। तैं आ जा ना जी, मोला अउ कतिक तरसाबे जी। तैं आ जा ना जी। मोला तोर मया के भीख दे दे जी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।